பூமாதேவி என்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் நாம் இன்று மகாலயபட்ச திருதியையில் வணங்க வேண்டிய தேவிகளின் மந்திரங்கள் ஸ்லோகங்கள் நாமாவளிகளை பாராயணம் போகிறோம் மந்திரங்கள் ஓம் ஐம் ஹ்ரீம் ஸ்ரீம் லலிதாயை நமக ॐ श्रीराजराजेश्वर्यै नमः ॐ श्रीकामाक्ष्यै नमः त्रिपुरसुन्दरी अष्टकम् अष्टकं कदम्बवनचारिणीं मुनिकदम्बकादम्बिनीं निदम्बजितभूधरां सुरनिदम्बिनी सेवितां नवाम्बुरुहलोचनामभिनवाम्बुदच्यामलम् त्रिलोचनकुडुम्बिनीं त्रिपुरसुन्दरी कदम्बवनवासिनीं कनकवल्लगीदारिणीं महार्घमणिहारिणीं मुखसम्मुल्लसद्वारुणीं दयाविभवकारिणीं विसदरोचनाचारिणीं त्रिलोचनकुडुम्बिनीं त्रिपुरसुन्दरी कदम्बवनसालया कुचबरोलसन्मालया कुचोपमिदशैलया गुरुकृपालसद्वेलया मदारुणकपोलया मधुरगीतवाचालया कयापि गणनीलया कवचिता वयं लीलया कदम्बवनमद्यकां कनकमण्डलोपस्थितं षडम्बुरुहवासिनीं सततसिद्धसौधामिनीं विडम्बितजपारुचिम्बिकचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुडुम्बिनीम् त्रिपुरसुन्दरीमाश्रये कुचाञ्चितविपञ्चिकां कुटिलकुन्तलालङ्कृतां कुशेशयनिवासिनीं कुटिलचित्तविद्वेषिणीं मदरुणविलोचनां मनसि जारिसम्मोहिनीं मदङ्गमुनिकन्यका मधुरभाषिणीमाश्रये स्मरेत् प्रथमपुष्पिणीं रुधिरबिन्दुनीलाम्बरां गृहीतमधुपात्रिकां मदविगूर्णनेत्राञ्जलां घनस्तनभरोन्नतां गणितशूलिकां श्यामलां त्रिलोचनकुडुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये सघुङ्गुमविलेबनामलकसुम्बिकस्तूरिकां समन्दहसिधेक्षणां ससरसापपासाङ्गुसाम् अशेषजनमोहिनीमरुणमाल्यभूषाम्बरां जबकुसुमबासुरां जब विधौ स्मरामम्बिकाम् पुरन्दर पुरन्दरपुरन्दरी काशीकुरबन्धसैरन्द्रिकां पितामहपतिव्रता पटुपटीरसरसारतां मुहुन्दरमणिमणिलसतलङ्क्रियाकारिणीं भजामि भुवनाम्बिकां सुरवदूटिका चेटिका श्रीराजराजेश्वरी अष्टकम् अम्बा साम्भवी चन्द्रमौळिरबला पर्णा उमा पार्वती काली हैमवती शिवात्रिनयनी कात्यायणी भैरवी सावित्री नवयौवना लक्ष्मी प्रदा, चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा मोहिनी देवता त्रिभुवनि आनन्दसन्दायिनि वाणी पल्लवपाणि वेणीमुरलीगानप्रिया लोलिनी कल्याणि उडुराजबिम्बवदना धूम्राक्षसंहारिणि परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बानूपुररत्नकङ्गणदरी केयूरहारावळि जातिशम्बकवैजयन्ती लहरी ग्रैवेयकैराजिता, वीणा वेणुविनोदमण्डिदकरा वीरासने संस्थिता परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बारौद्रिणी भद्रकाली बगला ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्माणि त्रिपुरान्तकी सुरनुता दे दीप्यमानो ज्वला चामुण्डास्त्रितरक्षपोषजननी दाक्षायणि वल्लवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बाशूलधनुक्कुसाङ्गुसधरी अर्धेन्दुबिम्बदरी वाराही मधुकैडभप्रसमणि वाणीरमासेविता मल्लद्यासुरमूकदैत्यमदनि माहेश्वरी अम्बिका चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा सृष्टिविनाशपालनकरी आर्याविसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरस पूर्णानुचन्दीकृता ओङ्कारि विनुता सुतार्चितपदा उद्दण्डदैत्यापहा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा शाश्वत आगमादिविनुता आर्या महादेवता या जननी या वै जगन्मोहिनी या पञ्चप्रणवादिरेभजननी या चित्कला मालिनी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा पालितभक्तराजधनिशम् अम्बाष्टकं यत् पठेन् अम्बालोककटाक्षवीक्षललितम् ऐश्वर्यमव्याहतम् अम्बाभावनमन्त्ररा च च मोक्षप्रदा छिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी காமாட்சி துக்க நிவாரண அஷ்டகம் மங்கள ரூபிணி மதீனி சூழினி மண்மத பாணியலே சங்கடம் நீக்கிட சடுதியில் வந்திடும் சங்கரி சௌந்தரியே கங்கண பாணியன் கணிமுகம் கண்டனல் கற்பக காமினியே ஜய ஜய சங்கரி கௌரி கிருபாகரி துக்க நிவாரணி காமாட்சி காணுறு மலரென ஒளி காட்டி காத்திட வந்திடுவாள் தானுரு தவ ஒளி தாரொளி மதியொளி தாங்கிய வீசிடுவாள் மானுரு விழியால் மாதவர் மொழியால் மாலைகள் சூடிடுவாள் ஜய ஜெய சங்கரி கௌரி கிருபாகரி துக்கணி வாரணி காமாட்சி நாமவழி ஓம்பிகா நம ஓம்புர நம கட்சியை நம ஓம் ராஜராஜே நம ஓம் காமேனு நம ஓம்நாயகை நம ஓம் சதாசிவே ஓம் அன்னபூர்ணே சதானந்தே பூர்ணானந்தவதான பூர்ணமகம் குருநீஸ்வர நமஸ்தேஸ்து மகேஸ்வரி ஓம் ஜய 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 லலிதே அம்மா ஓம் ஜய காமாட்சி ராஜீஸ்வரீ மூவரும் ஒன்றாய் காத்தருள்வாய் முக்தி பிரதாயினி அண்ணயே